फिरौन जी सूरत में ईंदो आहे, उते हक़ हज़रत मूसा जी सूरत में साम्हूं ईंदो आहे, बातिल निमरूद जी सूरत में साम्हूं ईंदो त हक़ हज़रत इब्राहिम जी सूरत में साम्हूं ईंदो, बातिल अबू जहल अबू लहब उतबे ऐं शैबे जी सूरत में साम्हूं ईंदो त हक़ मोहम्मद मुस्तफ़ा जी सूरत में साम्हूं ईंदो, बातिल जेकॾहिं बिदअत राफ़िज़ियत ख़ारिजियत कादियानियत सरमाएदाराना निज़ाम जे सूरत में साम्हूं ईंदो त हक़ इंशाअल्लाह उलमा देवबंद जमियत उलमा इस्लाम मौलाना फज़ल रहमान जी सूरत में साम्हूं ईंदो। वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिर रुसुल व खातमिल अंबिया अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहु लहाफ़िज़ून सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहुन नबियुस सादिक़ुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। दुरूद शरीफ अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। जिस तरह न दुनिया के जान में कुरान पढ़ण वारा ऐं पढ़ाइण वारा, कुरान मजीद ॿुधण वारा ऐं ॿुधाइण वारा, ये आलिम ही तालिब, ये हाफ़िज़ ही कारी, ये मस्जिदूं ही मदरसा, ये वैज़ ही जलसा आन तेस ताईं कुरान भी आए तो दुनिया जो जान भी आए। छो तो दुनिया में सिर्फ़ टे शयूं आहिनि, हिकु ख़ालिक़ ॿियो मख़लूक़, टी अहिड़ी शइ आहे जेका न ख़ालिक़ आहे न मख़लूक़ आहे। ज़ालिकुमुल्लाहु रब्बुकुम ला इलाहा इल्ला हुवा ख़ालिक़ु कुल्लि शै। फरमाई तव्हांजो रब, तव्हांजो मालिक, तव्हांजो ख़ालिक़ सिर्फ़ अल्लाह, बाक़ी हर शइ मख़लूक़ आहे। आसमान मख़लूक़, ज़मीन मख़लूक़, सिज चंड सितारा मख़लूक़, इंसान मख़लूक़, जिन्न मख़लूक़, फरिश्ता मख़लूक़, 1,24,000 अंबिया ऐं रसूल भी मख़लूक़, पर आमिना जो लाल हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी मख़लूक़ आहे, ख़ालिक़ सिर्फ़ अल्लाह। टी अहिड़ी शइ आहे जेका न ख़ालिक़ आहे न मख़लूक़ आहे, उहो अल्लाह जो क़ुरान आहे जेको न ख़ालिक़ आहे न मख़लूक़ आहे, बल्कि ही क़ुरान रब जी सिफ़त आहे, रब जो कलाम आहे। अल्लाह ताला पंहिंजे सिफ़तुनि सां हुयो, आहे, रहंदो, त क़ुरान भी हुयो, क़ुरान आहे, क़ुरान क़यामत ताईं बाक़ी रहंदो। उहा भी उसूल आहे त जंहिं शइ जी निस्बत अल्लाह ॾे थींदी आहे, अल्लाह उन जी हिफ़ाज़त कंदो आहे। जीअं बैतुल्लाह माना अल्लाह जो घर, बैत जी निस्बत अल्लाह ॾे आहे। ॿुधायो रब पंहिंजे घर जी हिफ़ाज़त कई आहे न कई? अबरा बादशाह हाथियुनि जो लश्कर काए आयो बैतुल्लाह खे ढाहण जे लाइ। मिना ऐं अरफात जे विच में हिकिड़ी वादी आहे मुहस्सब, इते अची अबरा जो लश्कर बीठो। साईं जन जे ॾाॾे ख्वाजा अब्दुल मुतलिब जा उठ पिया चढ़नि, फ़ौजिन उहे उठ ॿधा। अबरा बादशाह चयो जेको बैतुल्लाह जो मुतवली आहे उहो हाज़िर थिए, उन सां ॻाल्हियूं थींदियूं। उन वक़्त में बैतुल्लाह जो मुतवली साईं जन जो ॾाॾो ख्वाजा अब्दुल मुतलिब हुयो, वॾो कदावर, हसीन, जमील, रोब ताब वारो माण्हू हो। रिवायत में अचे थो जॾहिं अब्दुल मुतलिब अबरा जे साम्हूं आयो त हुन ते एॾो रोब थी वियो जो इस्तक़बाल में उथी बीठो। त अबरा बादशाह ख्वाजा अब्दुल मुतलिब खे चयो, जनाब असांजो मक़सदु मके जे माण्हुनि सां जहिड़ो न आहे,
मक्के जी आवाम सां असांजी दुश्मनी न आहे, असांजो जहिड़ो बैतुल्ला सां असां बैतुल्ला ठाहे वापसि यमन हलिया वेंदासीं, जेको रुकावट बणिबो असां हुन सां विढ़ंदासीं। त ख्वाजा अब्दुल मुतलिब अबरा बादशाह खे चयो, जनाब तव्हांजे फ़ौजनि मुंहिंजा उठ ॿधा आहिनि, महिरबानी कयो असांखे पंहिंजा उठ वापसि कयो। त अबरा हैरान थी वियो, हीउ बैतुल्ला जो मुतवली, हिनखे बैतुल्ला जो फ़िक्र न आहे, हिनखे उठनि जो फ़िक्र आहे। त उन वक़्त में जनाब ख्वाजा अब्दुल मुतलिब अबरा बादशाह खे जेके लफ़्ज़ चया उहे सोन जे पाणी जे लिखण जे क़ाबिल आहिनि। ख्वाजा अब्दुल मुतलिब फरमायो, जनाब इन्हनि उठनि जो मालिक मां, तंहिंजे करे मुंहिंजी ज़िम्मेवारी आहे त मां पंहिंजे उठनि खे छॾायां, बाक़ी हिन बैतुल्ला जो मालिक मां न आहियां, बैतुल्ला जो मालिक असांजो अल्लाह आहे, रब पंहिंजे घर जी हिफ़ाज़त पाण कंदो। ॿुधायो मुसलमानो, रब पंहिंजे घर जी हिफ़ाज़त कई या न कई? फरमाई, अलम तर कैफ़ फ़अल रब्बुक बिअस्हाबिल फ़ील अलम यजअल कैदहुम फ़ी तज़लील वअरसल अलैहिम तयरन अबाबील तरमीम बिहिजारतिन मिन सिज्जील फजअलहुम कअस्फिन मअकूल। सच्चा सुभान अल्लाह। कुरान तो फमजरा अबरा बादशाह हाथियुनि जो लश्कर खाए आयो बैतुल्ला खे ठाहिण जे लाइ। रब फरमायो, पोइ हुन जे मुक़ाबले जे लाइ मां रब पाण हेठि लही कोन आयुसि, का फ़रिश्तनि जी तरबियत याफ़्ता फ़ौज हुन जे मुक़ाबले जे लाइ न आई। या अल्लाह, कहिड़ो तुंहिंजो लश्कर हो? अल्लाह साईं फरमायो, वमा यालमु जुनूद रब्बिक इल्ला हू वमा हिय इल्ला ज़िक्रा लिल बशर। रब फरमायो, मुंहिंजो हिकिड़ो लश्कर कोन अथव, हज़ारे मां रब जा लश्कर अथव। हिकिड़ी मुंहिंजी फ़ौज कान्हे, हज़ारे मां रब जूं फ़ौजूं आहिनि। तव्हां कहिड़ी फ़ौज जो मुक़ाबिलो कंदव? फरमाई, आसमान मुंहिंजो लश्कर, ज़मीन मुंहिंजो लश्कर, हवाई तूफ़ान मुंहिंजो लश्कर, बोड सैलाब भी मुंहिंजो लश्कर अथव, करोना भी मुंहिंजो लश्कर अथव, किवलियूं भी मुंहिंजो लश्कर अथव, माकोड़ा भी मुंहिंजो लश्कर अथव, ही दरिया ही समुंदर भी मुंहिंजो लश्कर अथव, ही मच्छर भी मुंहिंजो लश्कर अथव। अल्लाह से फरमायो, वमा यालमु जुनूद रब्बिक इल्ला हू। फरमाई, मुंहिंजी हिकिड़ी फ़ौज कान्हे, हज़ारे मां रब जूं फ़ौजूं आहिनि। तव्हां कहिड़ी फ़ौज जो मुक़ाबिलो कंदव? मां पंहिंजे लश्कर नई फ़ौजुनि खे पाण थो ॼाणा, तव्हांखे कोई पतो कोन्हे। या अल्लाह, भला उन ताक़तवर फ़ौज जे मुक़ाबले जे लाइ कहिड़ो तुंहिंजो लश्कर आयो? अल्लाह साईं फरमायो, वअरसल अलैहिम तयरन अबाबील। फरमायो, उन ताक़तवर फ़ौज जे मुक़ाबले जे लाइ मां रब जी को लश्कर मोकिलियो। नंढड़ल पखियुनि जो लश्कर हुयो, झिरकी जेतिरा नंढड़ा पखी हुया। या अल्लाह, भला उन्हनि वटि गोली मिसाइल हुयो, उन्हनि वटि जेतिरी जूं गोलियूं हुयूं। फरमाई, न तरमीहिम बिहिजारतिन मिन सिज्जील। दाल जे चणे जेतिरियूं नंढड़ियूं पथरियूं खणी आया, ॿ चंबल में हिकिड़ी चोंब में उहे पथरियूं उन्हनि उछलायूं। ख़ुदा जी ज़ात जो कसम आहे, तव्हांजे मिसाइलनि में एॾो असरु न आहे, तव्हांजे गोलियुनि ऐं बमनि में एॾो असरु न आहे जेतिरो रब उन्हनि पथरियुनि में असरु रखियो। रिवायत में अचे थो, हिकिड़ी पथरी बि निशाने खां घुसी कान, जंहिं बि फ़ौजीअ जे मथे ते उहा पथरी किरे पई, उन फ़ौजी खे क्रॉस करे, हाथी खे क्रॉस करे वञी ज़मीन में सुराख पई करे। उहो फ़ौजी हाथी समेत उते जो उते फाटी ज़रा ज़रा बंजी पियो वञे। फजअलहुम कअस्फिन मअकूल। रब फरमायो, मां ईअं करे छॾियो मान जे ओलग गाह। ॿुधायो, रब पंहिंजे घर जी हिफ़ाज़त कई या न कई? रसूलुल्लाह माना अल्लाह जो रसूल
रसूल जी निस्बत भी अल्लाह दी जब बैतुल्लाह जी रब हिफाजत कईया ये रसूलुल्लाह जी भी रब हिफाजत कई सब मक्के जा सरदार तरारू खड़िए चे बैते नबूवत जे बारो बीठा त जो असा अल्लाह जे नबी के न छदींदासी अल्लाह से फरमा मोटा महबूब बाहर निकल या अल्लाह मां के तो निकरा गिराट जितनी भी जाए खाली ना है अल्लाह से फरमा रमईत इज़ रमईत वलाकिन अल्लाह रमा मोटा महबूब पत्थर जी मुठो छिलांग तुझो कमा इन पत्थर की तराई करे तुझे दुश्मनन जी अखिन के अंधो भलाए तुझे वार वार जी हिफाजत कर मोजो बुधायो सखर जा मुसलमानो रब पाजे रसूल जी हिफाजत कई या न कई वलीउल्लाह माना अल्लाह जो दोस्त वली जी निस्बत भी रब दी था जे बैतुल्लाह जी रब हिफाजत कईया जे रसूलुल्लाह जी रब हिफाजत कईया ये सखर जा मुसलमान हो रब पंहिंजे दोस्तन जी भी हिफाजत कंदो आ आत्मा तो की कुरान मजीद जी रोशनी में रब जे दोस्तन जो हिकिड़ो वाक्य ॿुधाया दकियाडूस हिकिड़ो ज़ालिम बादशाह हुयो हिकिड़े पासे ॾांहुं बुत बीहारे ॿिए पासे ॾांहुं बाहि जो मच ॿाराई पूरे मुल्क में ऐलान कई जेको मुंहिंजो सजदो कंदो मुझे बुत जो सजदो कंदो नौकरी उनके मिलंदी ठीका उनके मिलंदा पैसा उनके मिलंदा जेको मुंहिंजो ऐं मुझे बुत जो सजदो न कंदो उनके जहिड़े बाहि में जलाईंदुसि ऐं यादि रखो मुसलमानो अरबी में मक़ूलो आहे इन लिकुल्लि फिरऔन मूसा जिथे बातिल फिरौन जी सूरत में ईंदो आहे उते हक़ हज़रत मूसा जी सूरत में साम्हूं ईंदो आहे बातिल निमरूद जी सूरत में साम्हूं ईंदो त हक़ हज़रत इब्राहिम जी सूरत में साम्हूं ईंदो बातिल अबू जहल अबू लहब उतबे ऐं शेबे जी सूरत में साम्हूं ईंदो त हक़ मोहम्मद मुस्तफ़ा जी सूरत में साम्हूं ईंदो बातिल जेकॾहिं बिदअत हाफ़िज़ियत ख़ारिजियत क़ादियानियत सरमाएदाराना निज़ाम जे सूरत में साम्हूं ईंदो त हक़ इंशाअल्लाह उलमा देवबंद जमियत उलमा इस्लाम मौलाना फज़ल रहमान जी सूरत में साम्हूं ईंदो सब सरदार नवाब बादशाह जो भी सजदो पिया कनि पुत जो भी सजदो पिया कनि कुरान तो फरमा इन्नहुम फित्यतुन आमनू बिरब्बिहिम उते चंद नौजवान हुया 7 नौजवान हुया जेके बीठा हुया इज़ क़ामू बादशाह जो भी सजदो न पिया कनि पुत जो भी सजदो न पिया कनि बादशाह चयो मुंहिंजो सजदो छो नथा कयो मुंहिंजे पुत जो सजदो छो नथा कयो कुरान तो फरमा उन्हनि नौजवाननि बादशाह के जवाब में चयो फ़क़ालू रब्बुना व रब्बुस समावाति वल अर्ज़ बादशाह तू भी असांजो रब नाई तुआरो पुत भी असांजो रब नाई असांजो रब हुआ जेको आसमाननि जो भी रब त ज़मीन जो भी रब लन नदउअ मिन दूनिही इलाहा लक़द क़ुलना इज़न शतता असां पंहिंजी गर्दन कपाए सघूं था असां बाहि में जलऊं बर्दाश्त कंदासीं पर न तुंहिंजो सजदो कंदासीं न तुंहिंजे पुत जो सजदो कंदासीं अल्लाह से फरमा बरबतना अला कुलूबिहिम मां रब उन्हनि जे दिलनि खे मज़बूत कयो बादशाह जे साम्हूं बीठा हुया बादशाह जो ठीक है सुभाणे ताईं तव्हांखे मोहलत है कुछ सोचो गौर ऐं फिक्र कयो कुरान तो फरमाए 7 नौजवान निकता हिकिड़ो कुत्तो भी उन्हनि सां गॾु निकतो हिकिड़ी गार में अची वेठा पाण में मशवरो पिया कनि त हाणे छा कजे आख़िर सभई हिन ॻाल्हि ते मुतफ़िक़ थी विया त पंहिंजी जान कुर्बान कंदासीं अबू अम्मा कुर्बान कंदासीं बच्चा कुर्बान कंदासीं असां पंहिंजा गर्दन कपाईंदासीं पर रब खां सवाइ ॿिए जो सजदो न कंदासीं कुरान तो फरमायो मशवरो करे सुम्ही पिया पोइ उन्हनि खे निंड अची वई या अल्लाह केतिरो वक़्तु निंड अची वई हिकिड़ो ॾींहुं हिकिड़ी राति हफ़्तो या महीनो साल या 2 साल फरमाईन वलबिसू फी काफ़िहिम सलासमियतिन सिनीन वज़दादू तिसा रब फरमा मां पंहिंजे दोस्तनि खे निंड ॾेई छॾियमि पर 309 साल 309 साल उहे रब जा दोस्त निंड में सुता पिया 309 सालनि जे अंदरि
रफ़मा तो मुझे दोस्तन के भुख भी न लगी 390 सालन के अंदर मुझे दोस्तन के उन भी न लगी 390 सालन के अंदर मुझे दोस्तन जा कपड़ा भी मेरा को न था 390 सालन के अंदर मुझे दोस्तन जा नाई वार भी को न था 390 सालन के अंदर मुझे दोस्तन के थक भी न थियो फरमाए वनु कल्लिबुहुम ज़ातल यमीन व ज़ातश शिमाल रब फरमायो मां पंहिंजे दोस्तन जे पासन के भी तब्दील कंदो रहियुस करमल सजे पासे सुता पिया करमल खबे पासे सुता पिया ॿुधायो रब पंहिंजे दोस्तन जी हिफ़ाज़त कई या न कई कलामुल्लाह इन कलाम जी निस्बत कंदे अल्लाह ॾिया कलामुल्लाह माना अल्लाह जो कलाम जीअं बैतुल्लाह जी रब हिफ़ाज़त कई आहे जीअं रसूलुल्लाह जी रब हिफ़ाज़त कई आहे जीअं वलीउल्लाह जी रब हिफ़ाज़त कई आहे मां हिकिड़ो सखर जा मुस्लमानो ईअं रब पंहिंजे कलाम जी बि पाण हिफ़ाज़त कई मां नथो चवां क़ुरान मजीद में अल्लाह साईं फरमायो इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून रफ़मा तो ही क़ुरान मजीद असां जो खज़ानो आहे तंहिंजे करे हिन जी हिफ़ाज़त बि असां पाण कंदासीं बाबा ही क़ुरान मजीद कंहिंजो खज़ानो या अल्लाह ज़रदारी पंहिंजे खज़ाने जी हिफ़ाज़त दुबई पियो करे नवाज शरीफ शहबाज शरीफ पंहिंजे खज़ाने जी हिफ़ाज़त बरतानिया पिया कनि इमरान खान पंहिंजे खज़ाने जी हिफ़ाज़त पंहिंजे माइटनि यहूदनि वटि पियो करे असांजा वॾेरा सरदार पंहिंजे खज़ाननि जी हिफ़ाज़त लोही कोटनि में मज़बूत किलल में लोह जे अलमारियुनि में बैंकुनि में पुलिस ऐं फ़ौज जे परे में बि हिफ़ाज़त कनि या अल्लाह ही तो जो कीमती खज़ानो इन जी हिफ़ाज़त किथे थींदी लोही कोटनि में मज़बूत किलनि में लोह जे अलमारियुनि में अल्लाह से फमनन बल हुआ आयातुन बय्यिनातुन फी सुदूरिल लज़ीना ऊतुल इल्म रब फरमायो मां पंहिंजे खज़ाने जी हिफ़ाज़त कई आहे इन्हनि आलिमनि ऐं हाफ़िज़नि जे सीननि में बाबा अल्लाह जो खज़ानो इन्हनि आलिमनि हाफ़िज़नि जे सीननि में महफ़ूज़ हाणे मां तव्हां खां पुछां थो ज़रदारी जो खज़ानो का किले में महफ़ूज़ हुजे ऐं उन किले खे केरु खाट हाणे ज़रदारी छॾींदो इमरान खान जो खज़ानो का अलमारी में महफ़ूज़ हुजे उन अलमारी जे ताले खे केरु भञे इमरान छॾींदो याद रखो सखर जा मुसलमानो रफ़मा तुमो जो खज़ानो इन्हनि आलिमनि ऐं हाफ़िज़नि जे सीननि में महफ़ूज़ आहे जेको हिननि खे खाटण जी कोशिशि कंदो मां रब न छॾींदो महिरबानी कयो इन्हनि आलिमनि हाफ़िज़नि सां ॾाढा बि न ॻाल्हाईंदा कयो छो त हिननि जे सीननि में अल्लाह जो खज़ानो महफ़ूज़ अथव वहुव यतवल्ला सालिहीन रब क़ुरान मजीद जी त हिफ़ाज़त कई आहे पर क़ुरान वारनि जी बि रब हिफ़ाज़त कई आहे अल्लाह से फरमा वहुव यतवल्ला सालिहीन हिननि जो सरपरस्त ऐं ज़िम्मेवार मां रब आहियां बाबा इन्हनि आलिमनि तालिबनि जो सरपरस्त केरु आहे असांजा चांडियादा चवनि था असांजो सरदार ऐं सरपरस्त सरदार ख़ान चांडियो आहे मगसी पिया चवनि था असांजो सरपरस्त ऐं सरदार नादर ख़ान मगसी आहे बिरोही पिया चवनि था असांजो पंहिंजो सरदार ऐं सरपरस्त आहे खोसा पिया चवनि था असांजो पंहिंजो सरदार ऐं सरपरस्त आहे जोगी पिया चवनि था असांजो सरदार ऐं सरपरस्त पंहिंजो आहे शेख पिया चवनि था असांजो सरदार ऐं सरपरस्त इम्तियाज़ शेख आहे या अल्लाह भला इन्हनि आलिमनि तालिबनि जो सरपरस्त ऐं ज़िम्मेवार केरु आहे अल्लाह से फरमा वहुव यतवल्ला सालिहीन हिननि जो सरपरस्त ऐं ज़िम्मेवार मां रब पाण ऐं मां तव्हां खां पुछां थो जंहिंजो सरपरस्त ऐं ज़िम्मेवार रब हुजे दुनिया जी का ताक़त हुननि सां मुक़ाबिलो कंदी फ़िरौन ऑर्डर कयो त जेको बि ॿार ॼमे उनखे क़त्ल कयोसि पाण खे पंहिंजी बादशाही खे बचाइण जे लाइ ज़ालिम 70,000 बनी इसराइल जा मासूम बच्चा ज़िबह करे छॾिया आख़िर उहो वक़्तु बि आयो हज़रत मूसा अलैहिस्सलाम मैदान में अची वियो नजूमिल फ़िरौन खे चयो फ़िरौन उहो ॿार पहुची चुको आहे जेको तोखे तुंहिंजी बादशाही खे ख़तमु कंदो फ़िरौन ऑर्डर कयो त जेको बि ॿार ॼाओ हुजे उनजी मुंडी लाहे करे मूंॾे खणी अचो जीअं मूंखे इत्मीनान थिए त मां बि बाक़ी रहंदुसि मुंहिंजी बादशाही बि बाक़ी रहंदी क़ुरान तो फरमा वहुव यतवल्ला सालिहीन जंहिंजो सरपरस्त ऐं ज़िम्मेवार रब हुजे दुनिया जी का बि ताक़त हुन सां मुक़ाबिलो न करे सघे
हेॾो हज़रत मूसा जी अम्मा परेशान लगी पई आहे न त बच्चो ॼमंदो आहे त अम्मा ख़ुशि थींदी आहे हज़रत मूसा जी अम्मा रोए पई त मुंहिंजे साम्हूं मुंहिंजे बच्चे खे ज़िबह कंदा अल्लाह से फवहैना इला उम्मी मूसा अनरज़ी ओ मूसा जी अम्मा घबरा न परेशान न थी बिन शयुनि जो मां तोखे हुकुम थो कयां पहिरें नंबर ते इनखे खीर प्यार ॿिए नंबर ते फाल्की फिल यम इनखे पेटी में बंदि करे दरियाए नील जे हवाले करीस बस बिन शयुनि जो रब हुकुम कयसि वला तखाफी वला तहज़नी रब फमा खौफ भी न कजा मता समझी त मां पेटीअ में बंदि करे दरिया में उछलाईंदीसांसि मुंहिंजो पुटु बुॾी वेंदो अल्लाह से फमा खौफ न कजा वला तहज़नी गम भी न कजा मता ॾुख करी त सालनि जा साल मूंखां जुदा थी वेंदो इन्ना रादूहु इलैक वजाइलूहु मिनल मुरसलीन रब फरमाए जो सरपरस्त ऐं ज़िम्मेवार मां रब आहियां अॼु जो अॼु मूसा खे तुंहिंजे झोलीअ में मोटाईंदुसि इनखे रसूल भी बनाईंदुसि खीर तूं प्यारींदीअ पघार दुश्मन जे घर मां हज़रत मूसा जी अम्मा मूसा अलैहिस्सलाम खे खीर प्यारे हिकिड़ी पेटीअ में बंदि कई जेका घर में पेटी पई का नई पेटी कान ठाराई प्रूफ पाणी वारी जेका बस जेका पेटी हुई उन पेटी में बंदि करे दरियाए नील जे हवाले वाह रब तुंहिंजी कुदरत फल तकतहु आल फिरौन उहा पेटी लुगंदी लुगंदी वञी उन पासे ते पहुती जिते फिरौन ऐं उन जा दुश्मन बीठा हुया मूसा